नमस्कार, मेरा नांऽ मनीषा कुमारी ऐ ते में GLDM degree college Hiranagar दी चौथे समैस्टर दी छात्तरा आं। अज्ज में तुं'दे सामनै अपनी लिखी दी इक क्हानी सनाना चाह्न्नी आं ते मेरी क्हानी दा शीर्शक ऐ बेईमान। अलका नांऽ दी कुड़ी, जिसदे जीवन च अजें मसां खुशियें पैर रक्खेआ ते कुस बेल्लै ओह् खुशियां गम च बदली गेइयां, उसदा पता गै नेईं हा चलेआ। उसगी नेईं हा पता कि उसदे जीवन दी आखरी खुशी बी होई सकदी ऐ। चड़वाल नामक इक ग्रांऽ हा। उस ग्रांऽ च अलका ते उसदे बाकी परिवार आह्ले बड़े खुशी-खुशी रौंह्दे हे। अलका होर दो भैनां हियां। बड़े चिरै मगरा उं'दे घर च इक जागत होआ। अपने निक्के भ्राऽ दे औने पर दोऐ भैनां बड़ी खुश हियां। घरै च खुशी दा म्हौल बने दा हा। अजें मसां 2 म्हीने गै होए हे उसदे भ्राऽ गी आए दे ते चानक गै उसदी माऊ दी सेह्त खराब होई गेई। डाक्टर कोला बड़ा लाज करोआया, पर उसदी मां गी ओह् नेईं बचाई सके। माऊ दे काल होई जाने दे परैंत्त घरै दी जिम्मेदारी अलका ते उसदी निक्की भैन अंजलि पर आई गेई। माऊ दे काल दे परैंत्त उसदे प्यो गी बी नशे दी लत्त लग्गी गेई, जिसदे कन्नै ओह् सारा दिन नशे च गै रौंह्दे, किश कम्म-काज नेईं करदे, जिसदे कन्नै घरै दे हालात बत्त कोला बत्तर होई गे। अंजलि सारे भैन-भ्राएं शा बड्डी ही। ओह् अपने निक्के भैन-भ्राऊ दा मां आंगर ध्यान रखदी ही, पर प्यो दे शराबी बनी जाने पर ञ्याणे गी दो बेल्ले दी रुट्टी तक नेईं हा थ्होंदी। ञ्याणे दी एह् हालत दिक्खियै उसदे नानकिये त्रौएं ञ्याणें गी अपने कोल अपने घर लेई आए। अंजलि दे नानके च उसदे नाना-नानी ते इक मामा रौंह्दे हे। सारे गै त्रौएं ञ्याणें गी अपने ञ्याणें आंगर रखदे, पर उ'नेंगी कुसै चीजा दी कमी नेईं हा होन दिंदे। त्रौएं ञ्याणे इद्धर बड़े खुश हे। नानी-नाना उं'दी हर जरूरत दा ध्यान रक्खा करदे हे ते उ'नेंगी स्कूल च बी पढ़ा करदे हे। नानके औने पर अलका दे सिरै परा जिम्मेदारी दा जेह्ड़ा भार हा, ओह् किश हौला होई गेदा हा। सारे बड़े खुश हे। मामा बी ञ्याणें गी बड़ा लाड लांदे। किश चिरै मगरा उसदे मामा दा ब्याह् रूपा नांऽ दी इक कुड़ी कन्नै होई गेआ। रूपा ञ्याणें कन्नै बड़ा लाड लांदी, उं'दे कन्नै बड़ा हिरख करदी। इक बारी इक सड़क हादसे च नाना-नानी दोनों दा काल होई गेआ। उं'दे दौनें दे काल होई जाने दे किश चिर मगरा तक सब किश पैह्लें जनेहा ठीक-ठाक चला करदा हा। समें दे कन्नै-कन्नै गै उसदी मामी रूपा दा रवैया बी त्रौएं ञ्याणें गी लेइयै बदलन लगी पेआ, खास करियै अलका गी लेइयै। उसदा गलाना हा जे घरै दा सारा कम्म उसगी करना पौंदा हा। किश चिर मगरा उं'दे घर इक जागत होआ। सारे उसगी बड़ा लाड लांदे हे, पर उसदी मामी रूपा गी एह् बझोन लगी पेदा हा जे उसदे ञ्याणे कोला ज्यादा लाड सारे अंजलि होरें गी करदे। बस इस्सै गल्ला उप्परा जे उ'न्न घर च तमाशा खड़ा करी ओड़ेआ जे साढ़े कोला नेईं इं'दा खर्चा पूरा होंदा, सारे घरै दा खर्चा बी अस चुकचै ते इं'दा, इस घरै दी नौकरानी नेईं आं में, मेरे अपने बी ञ्याणे ऐ, इं'दे पिच्छें अस अपने ञ्याणे दा भविष्य खराब नेईं करना। मामी ने रोज उं'दे मामे गी ञ्याणें दे खलाफ भड़काना शुरू करी दित्ता। अलका दी मामी रूपा अलका उप्पर हत्थ धोइयै राजी नेईं हा। गल्लें-गल्लें उप्पर उसगी ताने मारदी रौंह्दी ही। हून रूपा ञ्याणें कशा छुटकारा करवाना चांह्दी ही जे उसदे मनै च एह् बैह्म पैदा होई गेदा हा जे असेंगी अपनी जमीन दा किश हिस्सा इ'नें ञ्याणें गी नेईं देना पवै। इस आस्तै ओह् रोज अपने घरै आह्ले दे मनै च त्रौएं ञ्याणें गी लेइयै जैह्र घोलदी रौंह्दी। मामे दे मनै च बी बेईमानी आई गेई। ओह् बी अपने घरै आह्ली दी गल्लें च आई गेआ ते रूपा दे आखने पर अलका दा ब्याह् इक दुहाजू जागतै कन्नै कराई दित्ता गेआ। अलका अपने मामा-मामी दोऐ जनें दी बड़ी इज्जत करदी ही। उन्न बगैर कुछ बी बोले चुपचाप मामा-मामी दे मर्जी दा ब्याह् कराने गी राजी होई गेई। अलका दे ब्होई जाने दे मगरा हून अंजलि ते उसदा भ्राऽ दोऐ मामा-मामी दे अक्खीं च रड़कन लगी पेदे हे। ओह् किश बी करियै दोऐ भैन-भ्राऊ गी घरै दा कड्ढना चांह्दे हे। इक दिन च दौनें ञ्याणें गी लेइयै बड़ा तमाशा घरै च खड़ा होई गेआ ते रूपा ने दोऐ ञ्याणें गी घरै दा बाह्र कड्ढी दित्ता। अंजलि हुंदे कोला रौह्ने आस्तै कोई बी थाह्र नेईं हा। उसदी भैन अलका ते ऐ ही जिसदे कोल ओह् दोऐ रेही सकदे हे, पर अलका दी सस्स ने उ'नेंगी अपनी भैनू कोला नेईं रौह्न दित्ता, की जे ओह् अपने सिरै पर दमैं ञ्याणें दी टंडवाली नेईं हा पाना चांह्दी। हून उं'दे कोल रौह्ने आस्तै कोई बी थाह्र नेईं हा ते अपने निक्के भ्राऊ दी जिम्मेदारी बी सारी अंजलि दे सिरै पर आई गेदी ही। अंजलि गी किश बी समझ नेईं हा आवा करदा कि ओह् जा बी ते कुत्थें जा। अंजलि पढ़ने च बड़ी होशियार ही। ओह् अपनी क्लास च म्हेशां नंबर पैह्ले च औंदी ही। अंजलि जिस स्कूल च पैह्लें पढ़दी होंदी ही, उस्सै स्कूलै दी इक मैडम, जिन्न कदें अंजलि गी पढ़ाया हा, ओह् उ'नेंगी रौह्ने आस्तै जगह दिंदी ऐ ते कन्नै गै स्कूल दी देखभाल करने आस्तै आखदी ऐ। अंजलि कन्नै अपने भ्राऊ गी पढ़ा करदी ही ते कन्नै गै अपनी पढ़ाई बी पूरी करा करदी ही। अंजलि अपनी पढ़ाई दे कन्नै-कन्नै घरै दा खर्चा चलाने आस्तै ञ्याणें गी ट्यूशन बी पढ़ांदी। अंजलि दी मैह्नत ते काबलियत गी दिक्खियै जिस स्कूल च ओह् देखभाल करा करदी ही, उस्सै स्कूल दी अध्यापिका अंजलि गी स्कूल च पढ़ाने आस्तै लोआई ओड़दी ऐ। मतियां सारियां मसीबतां दिक्खने दे मगरा फ्ही अंजलि ते उसदा भ्राऽ इक नमें जीवन दी शुरुआत करदे न ते खुशी-खुशी कन्नै अपना अगला जीवन बसर करन लगी पौंदे न।